कोदू भाई, मैं तोला एक ठो कहानी सुनाहूँ, ते वाह वाह भर कहत जाबे भाई, बिकट मजा आही ये कहानी में। ते किबे ना, वाह वाह, वाह वाह बस किना हे तोला भाई, ओकर ले उपराहा ABCD मत किबे, ठीक हे? का कहानी बता ना भोंदू भाई, मोला कहानी सुने में बिकट मजा आथे गा, माँ कसम मैं एकदम इंटरेस्ट के साथ सुनथों भैया। ले ते सुना, का कहानी हे? मैं वाह वाह बस कहत जाहूँ, ते एक नंबर कहानी सुनाबे लेकिन। एक शहर में चांटी अउ हाथी रहे भाई, दोनों झन ह जंगल कोती गिस घूमे ला। त चांटी अउ हाथी दोनों पहाड़ में चढ़िस, त हाथी त नहीं चढ़ सकिस, त चांटी चढ़िस गा। त चांटी का कहे जानथस? का कहे भाई? ले न बता ना। चल बता तो, का कहत रहिसे चांटी ह हाथी ला? चींटी चढ़ी पहाड़ पे। वाह वाह कहत जा ना बे। काला बोकर बोकर देखथस, साले तोला चेताहूँ ना पहिली ले, वाह वाह किबे किके, बोक बोक भर देखत हस, काला समझेस मोर बात ला? ले भाई, भुला गे रहेंव यार, भोरहा हो गे रहिसे। एक कन समझे कर ना यार, भुला गे रहेंव, चेत सुरता अंते कोती भाग गे रहिसे। ले ता, चींटी चढ़ी पहाड़ पे। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। चींटी चढ़ी पहाड़ पे। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। चींटी चढ़ी पहाड़ पे। साले, अउ कुछु बोलबे, धुन वाह वाह भर कहावत जाबे बे। चींटी चढ़ी पहाड़ पे, पहाड़ पे, आगे पूछे अउ कौन हुआ हवे? ले ना भाई, एकदम प्रेशर डाल ना, चढ़त हे ना। चींटी चढ़ी पहाड़ पे। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। चींटी चढ़ी पहाड़ पे। साले, ते आगू कुछु बोलबे धुन नहीं बे? साले, चींटी चढ़ी पहाड़ पे, चींटी चढ़ी पहाड़ पे, कुछु हवे आगू पीछू? आय, अतेक बेले नहीं चढ़े तोर चांटी ह रे। ले, चढ़ा जल्दी। चींटी चढ़ी पहाड़ पे। त साले, आगू का होइस रे, बता ना। आगू का होही बे? साले गोड़ हाथ पिरइस तहन उतर गे बे। कहाँ चढ़िस हे? उतर गे, ते धन से पेले नहीं है। हाथ गोड़ पिरावत के उतर गे। हत रे साले, मैं ह मार उत्ता धुर्रा चढ़ात हूँ, चढ़त हे, चढ़त हे कहिके। तेह उतार देस खरखर ले बे। ऐसे करबे भाई, चांटी थक गे ना, त कतेक ला उत्ता धुर्रा जबरदस्ती चढ़ाबे, समझे कर ना। नमस्कार संगवारी हो, आप मन मोर देहाती किसान यूट्यूब चैनल ला लाइक करहु, सब्सक्राइब करहु अउ बेल आइकन के बटन ला जरूर दबा देहु, ताकि मोर वीडियो आप मन ला सबसे पहली मिले अउ आप मन ह बहुत बहुत प्यार देहु। लाइक अउ सब्सक्राइब नहीं करहु त बाबा जी के ठुल्लू।